ಪೂರ್ವಜರುಂಡರು ಮನ್ನ ಸಾವವರ ಬಿಡಲಿಲ್ಲವಲ್ಲ, ನಿನದೇನ ಉಂಡವರಲ್ಲ ಎಂದಿಗೂ ಸಾಯುವುದಿಲ್ಲ. ಪರಮ ಪ್ರಸಾದದಿ ನೀನು ಇಂದಿಗೂ ಬದುಕಿರುವೆಯಲ್ಲ. ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರೈಯೇಕ ದೇವರೇ. ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರೈಯೇಕ ದೇವರೇ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ದೇವಾದಿ ದೇವರಿಗೆ, ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸುರಾಜನಿಗೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 hallelujah hallelujah हर गान का होगलाब का जय जय का स्तुति का हर ध्यान का बोलिए का ईमान का हालेलुया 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 मरन कर हालेलुया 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 कष्ट जायना ये नष्ट आमचे कष्ट आमकां भाग्यवंतपणाक वाट आमचे कष्ट आमकां वाट भाग्यवंतपणाक जेजू थंय एकवटाक देवाचो अनुभव जोडूंक हेरांच्या बाचवेची वाट सर्गींची वाट शांतीपणाची भाग्यवंतपणाची वाट आमचे कष्ट देवान आमकां दिवचें एक वर्ती काणीक वर्तें देणें आमचे कश्ट सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुलाक हें सत उगडापें जालें लिजियाच्या त्या सांत तेरेसान आपणाचे कश्ट व्हडा मोगान स्विकार केले कित्याक तिच्या दर्शनान केदाळ ती मोरयेमायेचें दर्शन घेता जेजू बाळकाचें दर्शन घेता देखून ह्या भोव पवित्र जाग्यार ह्या पुण्य क्षेत्रांत जेजू बाळकाच्या ह्या नोवेनाच्या जाग्यार जेजू बाळकाचें आमी दर्शन घेवया भोव पवित्र सक्रामेंताचेर आमी दिश्ट घालया थंयसर आमकां जेजू बाळक दिसून दी मोरयेमायेच्या गोपान तो दिसून दी ह्या सर्गार त्या सिंहासनाचेर बसलेलो तो दिसून ह्या अघम उजवाडान परजळान प्रकाश भरीत जेजू तो दिसून वा दोळे दमता आसतना आमच्या काळजाच्या गोंडायेंत आमकां जेजू बाळक दिसून आनी मोरयेमायेन जेजू बाळकाक खेळोवचें आनी आमी मोरयेमायेच्या उस्क्यार बसून जेजू बाळकाक आमी आरावंदन आमी आमच्या काळजान मनांत आमी खेळया तेन्ना आमच्या जिविताचे कश्ट सोसूंक आमकां कश्ट जावचें ना आमच्या जिवितांत कितलेय कश्ट आसूं दी कितलेय समस्या आसूं दी कितलेय तत्वार आसूं दी ह्या सर्वांक सरकार वर्तें इनाम आमकां आसतलें वर्तें भोवमान आसतलें वर्ती कीर्त आसतली वर्ती महिमा आसतली ह्या कश्टांद्वारे जेजूच्या कुर्साच्या कश्टांत आमी भागीदार जातले हांव जेजू आनी आमी एक जातले हांव जेजू सगळे एकवटान सर्गीच्या देवा बापा थंय आमी सासणाक राजवडके चलयतले हांव आमचे कश्ट आमची बिडाशिडां आमच्या समस्ये आमकां रुपांतर जावंक एक वर्ती एक वाट ह्या कश्टांद्वारे आमी
भांगार आनी रोपे त्या उज्यान घालून पवित्र जाल्ल्या बरी आमी पवित्र जातले हांव हे कश्ट आमकां पवित्र करूंक आमकां भाग्यवंत करूंक देवाची महिमा अनुभव करूंक आमच्या मध्ये ती अजाप आनी विजमिता जातली आज आमचे कश्ट जेजूक समर्पण दिवन आमच्या खातीर न्ही हेरां खातीर आमी मागिल्ल्या वेळार हांगासर कितलोसो लोक आयला हजारांनी लोक आयला तांचे मध्ये कितले कश्ट जातले आसात कितले समस्या आसल्यात कितले पिडेस्त आसात कितले त्याग सॅक्रिफायस करतात ते धाकटेर ती नर्सां त्या आस्पत्रेंत वावुरतली रातीक सयत जागरण करून थंयसर नाईट ड्युटी करतात आमच्या कुटुंबा खातीर आमच्या बरेपणा खातीर पर गांवांत थोडी जाणां वावुरतात दीस आनी रात घोळतात तांच्या पासत आमी मागता आसतना आमकां देवाची कृपा मेळटली आनी आमच्या मदें असाध्य जालें गुण जावंक असाध्य म्हणल्यार तसली कॅन्सर पिडा गुण जातली आमच्या मध्ये असली ती HIV एड्स पिडा गुण जातली रक्ताची पिडा डायबिटीस जावन दी काळजाची पिडा जावन दी किडनी फेलियर जाल्ली जावन दी लिव्हर पाड जाल्लें या पॅन्क्रियाटीक समस्ये अल्सर्स PCOD जावन दी फायब्रॉइड जावन दी भुरग्यांचे देणे जावंक असले अडकळ जावन दी सगळी गुण जातली देखून मोगाच्यान आमी उबे रावया गावुया आमी स्तुती गावुया समियाची स्तुती गावुया बापूय सक्रामेंताचे दीस घालता आसतना मोरी माय आनी सांत भक्तांनी आंज बडयो मोगाच्यान आमच्या दोळ्या मुखार येवन दी दोळे धांवता आसतना आमच्या काळजांत ती मोरये मायेचें सांता भक्तांचें आंज बडव्यांचें दर्शन जावन दी सगळ्यां सांगाता मेळोन आमी समियाची स्तुती गावुया आनी आशिर्वादां आनी बेसांवां आमी अनुभव करया गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसिया ताची स्तुती पातक्याचो मोग ताणे केल्लो आमचे खातीर खुरसार मेल्लो पातक्याचो मोग ताणे केल्लो आमचे खातीर तो खुरसार मेल्लो पातकातावन ताणे मुक्त केलो स्तुती ताची गावच्याक तयार केलो पातकातावन म्हाका मुक्त केलो स्तुती ताची गावच्याक तयार केलो गीत गावन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसिया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसिया करून ताची स्तुती दोन्ही हात वयर कांदाळचे बेटा वर्षाची यात्रेक आमी आमची पिडा गुण जाल्याच म्हण पातळुया आमची पिडा गुण जायना जाल्यार ती सोसूंक आमचो जेजू आमच्या सांगात आसा तो आमकां कृपा दिता तो आमकां ससाय दिता तो आमकां सैराण दिता आमच्या मध्ये आज अजापां जातात विधविधा जातात सगळ्यां खातीर आमी मागया हांगासर
पाटक्यांक तो आसा लागी आमकां मोगान वयता वेंगी पाटक्यांक तो आसा लागी आमकां मोगान वयता वेंगी स्तुतीताची गांव आमी कितले बागी सदांच तो आसा आमचे मुखामुखी स्तुतीताची गांव आमी कितले बागी सदांच तो आसा आमचे मुखामुखी गीत गावन स्तुती करुया जेजूच्या माना खातीर हालेलुया गावन हरसिया करून साची स्तुती गीत गावन स्तुती करुया जेजूच्या माना खातीर हालेलुया गावन हरसिया करून साची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती हालेलुया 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 येशू तुझ्या नावान गुण कर येशू तुझ्या नावान हर एका पिढेचा गुण कर हर एका कष्टातले कष्ट कर हर एक तत्वार कर सगळ्यां येशू कामनातल्या काम कर सगळ्यां येशू दुखे असलेल्या निराशल्या सगळेच पोरल्या तुझं मोग होत सगळ्यां येशू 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 हालेलुया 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 कष्ट दगदवणेमध्ये सयत सांत तेरेसाच्या मुखामळार एक हांसो आसल्या आमी मोगाच्या नांव आमी दोळे धांपया जेजू बाळकाचें दर्शन घेवन आमच्या मुखामळाचेर एक हांसो हाडया जेजू आमकां पळोवन आसा जेजू आमचेर नदर घालून आसा व्हडा मोगान आमकां पळोवन तो हांसता आमी जेजूचेर नदर घाली आनी परजळीक आमी जावया उठ परजळी जा सर्वेस्पराची महिमा तुजेर प्रकाशता Isaiah प्रवादीचो बूक 60 वर्सार पयली वळ Isaiah chapter 60 verse 1 Rise and be radiant for the glory of God is shining upon you देव आज तुज्या मदें तुज्या जिवितांत अजापान विचमिता करता हांगासर कोणाक स्पॉन्डिलायटीस आसा बुजांची दूख घुमटेची दूख जेजू ह्या घडये गूण करनासा ताची गूण करची सगत ह्या बोपय सक्रामेंतांत हांव व्हळता सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुला परी तुज्या कश्टांत ती पिडे शिडेन ती देवाचो आधार आसा देव तुज्या सांगात आसा म्हणून अनुभव कर ह्याच घडये तुजे स्पॉन्डिलायटीस तुजी बुजांची दूख कोणाक कितें सर बावळ्यांची दूख आसा ह्याच घडये गूण जावन आसा तुजो बावळो तुका आर मारलेल्या परी जाता मूय येयल्ल्या परी जाता बोळ नातल्या परी जाता जेजू तुका गूण करनासा somebody has got that prostrate cancer prostrate metastasis कितें आसा थंयसर पिडा आसा कॅन्सराची लक्षणां आसा जेजू ती संपूर्ण तरान गूण करनासा यू आर बीइंग हील्ड ऑफ युअर prostrate cancer or prostrate sickness मुताचे समस्या असले युरिनरी इन्फेक्शनात तुका गूण करनासा आणि सबार जाण आमच्या स्त्रियांक बहिण्यांक असले त्या फायब्रॉइड्स जावन PCOD समस्या जावन रक्तस्रावाच्या समस्यांतले जेजू गूण करनासा दोळे धांपानी भवार्थान पातयेचे कितें तूं मागोन आसाय तुका मेळनाच म्हण सत्मान आनी तें तुका मेळटलेंच मार्काचो वांजेल 11 वर्सार 20 आनी 4 वळ मार्क चॅप्टर 11 verse 24 when you stand for prayer whatever you are praying believe that it is already yours and it will be yours right now ह्याच घडये
At this very moment you are being healed of pancreatic problem. तुका pancreasचे कसलेय समस्या आसात थंयसर इन्सुलिन समा प्रोड्यूस जायना, तुका डायबिटीसची पिडा आसा, जेजो तुका गुण करता आनी तुजे डायबिटीस उणें करता. कोणाक गॉल ब्लॅडर स्टोन्स आसात, विशेष दूख आसा आनी हांगासर दोगां जाणां आयल्यान गॉल ब्लॅडरचें येदोळेंसो ऑपरेशन केलां, सर्जरी केल्या, तुका परतून परतून तें दूख येता, केल्लें समा जिराना, जेजो तुका ह्याच घडये गुण करनासा. लिव्हराचे कसलेय समस्या आसल्यार तुका गुण करनासा, पाठीच्या कण्याची पिडा गुण करनासा. सांगत आसा कोणगी काम नातली मागून आसात, देव तुजेर आशिर्वाद घालून बऱ्यांतलें बरें काम फाव करता, कामाच्या जाग्यार प्रमोशन फाव करता. कोणी हांगासर आयल्यान जर्मनीत आसात या फ्रांसात आसात, आयर्लंड या इंग्लंडात आसात, थंयसर काम मेळच्या खातीर या परमनंट विजा मेळच्या खातीर. कॅनडा आसा, कोणी न्यूझिलंडात आसा, थंयसर काम ना म्हण फाटीं आयल्यान भिये नाका, जेजू म्हणटा भिये नाका, तुका हांव बरवसो दिता. आमी बरवशाच्या यात्रेक मोगाचे न्हू, बरवसो आमी सांडचो नाका. आमकां सांत तेरेसा बरी भावार्थान विश्वासान आमचे कश्टां फूड करीचे जाल्यार आमकां पवित्र आत्म्याची गरज आसा. देखून आमचे दोनी हात उक्तेतन पवित्र आत्म्या खातीर लाल येवन मागया. हे पवित्र आत्म्या आमकां भावार्थ दी. सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुलां बरी आमकां भावार्थ दी. आमच्या कश्टां दी आमचो देव आमकां बरें करूंक शकता, आमकां गुण करूंक शकता. भुरग्यांच्या देण्यातल्यान हांगासर भुरग्यांचे देणे दिवंक शकता. हांगासर सबार जाणां मागून आसात भुरग्यांच्या देण्या खातीर. यू आर बीइंग ब्लेस्ड रायट नाव विथ द गिफ्ट ऑफ ए चायल्ड. बेगीनच थोड्याच म्हयन्यांनी हांगासर येवन तूं देवा करता आनी हुकलाप दिता. वय तुका तुजेर आशिर्वाद घालून आसा, तूं थंयसर मागून आसाय. वय आनी कोणी ऑनलायन मागून आसात, वय तुजें मागणें देव आयकता. भुरग्यांचे देणे तुका फाव करता, तुज्या सुनेक या तुज्या दुवेक या तुकाच या तुज्या पयलेक भुरग्यांचे देणे देव फाव करनासा. तुवें मागलेलें देव दिता. देव सोर ग्रेस काय तुका भरता. पवित्र आत्म्या खातीर माग, काळजांत पवित्र आत्म्या अभिषेक जोड घे. आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये. ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. ये पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये. ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. ओपून तूं ये, धन मन सगळे मोगान पेटोवंक तूं ये. सर्गी संतोष काळजां ओपून तूं ये, धन मन सगळे मोगान पेटोवंक तूं ये. मोग संदान बोग साडे शिकोवंक तूं ये. उजवाडाचे आगटे जावन ये पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये. ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये. ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. लाल येवन मागा, अत्रेगान मागा,
होडा तानेन होडा बुकेन म्हाका हे पवित्र आत्म्या देवनी हे पवित्र आत्म्या आमकां बुजवण दी आमच्या कष्टा दुखामध्ये आम्ही सोसणीकाय जाय जाय आम्ही सैराण सांभाळी जाय आम्ही करची सेवा आम्ही करतच रावा जाय आमच्या कुटुंबाची आमच्या भुरग्यां बाळांची आमच्या आवय बापांची आमच्या प्रायवंतांची आमच्या पिडेस्तांची लोकांच्या आत्म्याच्या बाचाव खातीर आम्ही वावरी जाय विशेषान रिलिजियसांनी मिशनरीनी त्या डाक्टरांनी नर्सांनी सगळ्यांच्या बऱ्यापणा खातीर वावरी जाय हर एका आवयांनी हर एका स्त्रियांनी हर एका आवय बापायनी हर एका भाव भयणींनी वावरी जाय सगळ्यांच्या बऱ्यापणा खातीर देखून हे पवित्र आत्म्या आमकां घटाय दिवंक हे पवित्र आत्म्या आमकां बळवंत करूंक हे पवित्र आत्म्या आमी सोसणीकाय साणीनाशे आमी निराशय नसे बरवसो साणीनाशे पवित्र आत्म्या आमकां बरवसो दी देण्यांचे खेळ परत जुळोवंक तूं ये सबेन क्रिस्ताक साक्ष दिवंक बोळ जावन ये देण्यांचे खेळ परत जुळोवंक तूं ये सबेन क्रिस्ताक साक्ष दिवंक बोळ जावन ये भावार्थाचे देणे तीर करूंक ये बापाची संपूर्णताय हाडून तूं ये भावार्थाचे देणे तीर करूंक ये बापाची संपूर्णताय हाडून तूं ये हे पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापा समोर हाडून आमचे दये हे पवित्र आत्म्या जीव दिवच्या आत्म्या गायल्या संसाराक बुजवण हाडणे हे पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापा समोर हाडून आमचे दये हे पवित्र आत्म्या जीव दिवच्या आत्म्या गायल्या संसाराक बुजवण हाडणे दोन्ही हात वयर कर मागया हालेलुया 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 Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. कोणाकी पुरो जाल्यार मोगाच्या थंयच बसयेत तुमी ह्या थंयच दिमी घालयेत पपय सक्रामेंताचें आराधन मोगाचें करता आसतना आमच्या नियाळाक येता जुवांव वांजेल 9 वस्वर गॉस्पल ऑफ सेंट जॉन चॅप्टर 9 थंयसर सोमी जेजू आपल्या शिसां सांगाता आसलो नासता आसतना थंयसर जल्माथावन कोरडो आसलो एकलो तांकां मेळ्ळो ताका पळयतच शिसांनी तशें लोकांनी विचारलें हो कित्याक कुरडो सोम्या हो कित्याक कुरडो हो कित्याक जल्माथावन कुरडो कोणाचें पातक हें ताच्या पुर्वजांचें पातक गी ताच्या आवय बापायचें पातक गी या ताचेंच पातक गी कारण ताका पातकाचो शिराप गी म्हाका आज जाल्यार कोणी पिडेस्त आसल्यार आमी विचारता आमच्या मतीन तें सवाल येता आमी हेरांक सांगना कोणी ताका माट मंत्र केला गी कित्याक ताका कश्ट कित्याक तांच्या कुटुंबांत शिराप पडला गी कित्याक कश्ट कित्याक समस्ये कित्याक ताका काम मेळना कित्याक तो परतून परतून तो बेबदो जाता कित्याक परतून परतून ताचें तो काम करिना कित्याक परतून परतून तो मोगार पडटा पूण ताचें काजर जायना काजर पाटी पडलां कित्याक काजर जाल्या उपरांत ताका भुरग्यांचें देणें ना कित्याक ताचें बिझनेस वेपार वैवट नश्टान बुडलो कित्याक तसले कश्ट कित्याक तो निराश जालो देदेस्पर जालो जिवितांत मानसीक जाला कितें ताका शिराप पडला की ह्या आवय बापायच्या पातकाचो शिराप गी कोणेय माट मंत्राची सकत धाडली गी ह्या जादू मंत्रा केला गी ताचे कुटुंबांत ह्या तांणी बॉम्ब्या पुजा केली गी मुर्ती पुजा केली गी भुताची पुजा केली गी मोगाच्यान आमी जायतीं सवालां विचारता पूण जेजूची जबाब पळया कितली अपुर्बायेची जबाब जेजू कितें म्हणटा ही पिडा आयल्या ताच्या आवय बापायच्या पातकां वरवीं न्ही वा ताच्या पातकां वरवीं न्ही बगार हाचे वरवीं देवाची महिमा उजवाडाक येवची आसा प्रेज द लॉर्ड
हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. मग त्यानं माझ्या उपरांत सांगा ही पिढा ही पिढा हे कष्ट हे संकष्ट हे समस्ये हे तत्वार कोणाच्या पातकां खातीर न्ही पूर्वजाच्या शिरापावरवी न्ही पूर्वजाच्या पातकाची शिक्षा जावनी न्ही खंयच्याय पितीसपणाच्या सक्ते वरवी न्ही देवसराच्या या सैतानाच्या सक्ते वरवी न्ही बगार हाच्या वरवी देवाची महिमा उजवाडा घेवची आसा वय समयान जेजू हांव स्वीकार करता म्हज्या जिविताचे कश्ट म्हाका सर्गींची वाट म्हज्या जिविताचे कश्ट तुका महिमा दिवंक म्हजे जिविताचे कश्ट तुवें म्हज्या जिवितांत अजाप आनी विचमितां करूंक एक वर्त अवकाश म्हज्या जिविताचे तत्वार म्हाका तुजे लागीं येवंक तुवें म्हाका दिवचें देणें तुवें म्हाका दिवचो अवकाश तूं म्हज्या जिवितांत अजापां करूंक आशेताय तूं म्हाका भाग्यवंत करूंक आशेताय तूं म्हाका पवित्र करूंक आशेताय म्हज्या जिवितांत तुजी महिमा दाखोवंक आशेताय तर समयान जेजू हांव म्हाकाच तुका समर्पण दिता जल्मांतावन कुर्डो आसल्याक तुवें गूण केल्ल्या बरें म्हाकाय तूं गूण कर म्हाका दोळ्यांची दिश्ट दी म्हाका आध्यात्मीक दिश्ट दी म्हज्या कश्टांतय म्हज्या कश्टांतय तुजी महिमा पळोवंक म्हाका आत्म्याची दिश्ट दी जेजू म्हाका आत्म्याची दिश्ट दी जेजू सांत तेरेसा बरी म्हजे कश्ट सोसूंक म्हजे तत्वार सोसूंक हेरां खातीर सेवा करता आसतना म्हज्या कुटुंबाची सेवा करता आसतना पिडेस्तांची सेवा करता आसतना गरजेवंतांची सेवा करतना त्या आस्पत्र्यांत वावरता आसतना प्रायवंताच्या घरांत वावरता आसतना समाज सेवा करता आसतना समुदायांत फिरगजेंत पुण्य क्षेत्रांत मिसावांत हांव वावरता आसतना म्हजे कश्ट सोसूंक समयान जेजू म्हाका सोंसणीकाय दी ह्या सगळ्या समयान जेजू म्हाका सोसूंक जायनातले ती पिडा तूं गूण कर खंयसर पिडा आसा तुज्या कुडीचे थंयसर हात दवर खंयसर पिडा आसा थंयसर हात दवर ह्या तुका हात दवरूंक जायना थोड्या वय कुडी भितर असले पिडा असल्यार तुज्या हृदयाचेर या खंयसरी हात दवर आनी दोळे धांपून माग ह्याच घडये जेजू बोपोय सक्राम येता हांव ताची गूण करची सगत धाडून त्या पिडेस्ता गूण केल्ल्या बरी जेजू गूण करता वा त्या 12 वर्सां तावन रक्तस्रावन कश्टातली स्त्री जेजूक भावार्थान आपडताच ह्याच घडये ती गूण जाल्ल्या बरी ह्याच घडये भावार्थान तूं मागता आसतना तुका जेजू गूण करनासा जावंक पुरो तुज्या फायब्रॉइड्साच्या समस्या फॅलोपियन ट्यूब ब्लॉक जाला ओवरीज सारखे काम करिना डॉक्टरान म्हणा गर्भ काडीचे म्हणा ह्या सिस्ट आसा त्या ओवरीजान ते काडीचे म्हणा आतां भुरग्यांचे देणे जायत की ना म्हणून भिरांत दिसता काजर जायना ती तरणाटी चली आसा काजर जावंक आसा ताका सेरीक जाल्या पूण ओवरीज डॉक्टरान काडीचे म्हणा तूं खंतीन आसा बेजारान आसा जेजू तुका गूण करता भावार्थान पातये जेजू तुका गूण करता कोणाकी पाठीच्या कण्याचे समस्या आसा पाठीच्या कण्यात दूख आसा वयल्या पाठीर कोणाकी हाडाच्या मध्ये एक ल्हानशे थंयसर ग्रोथ आसा सिस्ट आसा जेजू तुका गूण करता तुका MBBS शिकोन आसाय तूं यू स्टडींग फॉर MBBS आनी एक लाख थंयसर मास्टर्स करूंक आसा MD करूंक आसा MBA करूंक आसा तशेंच CA शिकोन आसाय पूण तुका विशेष दूख आसा हृदया भितर एक थंयसर बऱ्या भितर एक ल्हानशें शिस्त आसा म्हणून डॉक्टरान पूण तूं भिये नाका जेजू ह्याच घडये ते शिस्त गूण करता तें बरें करता तुवें मागलेलें देव दिता कोणाक दंपराकाठीची दूख आसा जेजू आतां गूण करनासा बरें करनासा कोणाकी पांयाच्या ताळवेक थंयसर किडे जाल्ल्या बरी जाल्यात आनी ते किडे दुखता चलता आसतना तुका खातीची एलर्जी आसा खातीची एलर्जी विशेष खरोस आसा आनी खातीचे थंयसर मार्क्स पडल्या स्कार्स आहा ते बट द लॉर्ड इज हिलिंग यू कोणाक कितें स्किन कॅन्सर आसा स्किनाचे समस्या आसा म्हणा बट यू आर बीइंग हील्ड नाव एट दीस right now ह्याच घडये claim this healing पावरतान पातये देव तुका गूण करता खंयसर पिडा आसा थंयसर हात दवर आनी माग कोणा खातीर तूं मागोन आसाय तांकां दोळे धांपून तुज्या दोळ्या मुखार हाड तांचे खातीर माग बोपोय सक्रामेंता तांकां समर्पण दी तुज्या घोवाक या तुज्या बायलेक तुज्या भुरग्यांक या तुज्या आवय बापायक तुज्या नातरांक या तुज्या मोगाच्या मनशांक तुज्या सेसारच्यांक बोपोय सक्रामेंतल्या जेजूक समर्पण दी ह्याच घडये तांकां जेजूक सांग आपोड जेजू म्हाका त्या पातकी स्त्रीयेन तुका आपडलें जेजू तुवें तिका बरें केलें त्या पिडे स्त्रीयेन तुका आपडलें तुवें तिका बरें केलें ह्या त्या कोडकारान तुका आपडलें जेजू तुवें ताका बरें केलें
जेजू म्हाका तूं बरें कर जेजू आपड जेजू आपड आपड जेजू आपड जेजू दैविक सकते आपड जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू दैविक सकते आपड जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू दैविक सकते गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू दैविक सकते गुण कर जेजू बरें कर जेजू बरें कर जेजू आमचे कुटुंबा बरें कर जेजू घोव बायलांमध्ये वर्तो माया मोगान एक व्हड हाडसो मिया जेजू आवय बापायचो मोग नासतना खंयच्याच भुरग्यांनी आडवाटेन वचोन असो आमची भुरगीं वायट सवयांक वळख जावन असो आमच्या भुरग्यांक बरी शेगूण मेळासी बरें नडतें बरें भावार्थची सतां तांकां उगडापी जायची तांणी दोतोन शिका जाय तांणी केदाळे कुमसार जायची तांणी मागणी करीची बरें शिकप शिकोवन बऱ्या फुडारा पावसी देखून बरें आवय बापूय जायची समिया जेजू आमच्या कुटुंबांनी बरेंपण कर घोव बायलां मध्ये माया मोग आवय बापायनी आदर्श जिणी जिये शंकर तांच्या भुरग्यांक इगर्जीक धाडी शंकर तांच्या भुरग्यांक भावार्थाची देख जाय शंकर घरांत मागणे रोजार आनी देवाचें उतर आसूं दी वैसमिया जेजू आमची कुटुंबां बरें कर आमच्या कुटुंबांत कोणाक घर ना तांकां घर जावं दी तांचे म्हणलें एक वस्तेचें घर तांचे म्हणलें एक फ्लॅट तांचो म्हणलें आस्तपदीक तांचे म्हणलें सगळ्या आशिर्वादां तांकां फावो कर जेजू जेजू आमची कुटुंबांत शांती समाधान रास कर शंकर भाव भयणी मध्ये झगडें आसा झूज आसा जाग्या खातीर पुर्वजांच्या आस्ती खातीर मानस्ताप आसा ना बक्षणे आसा समिया तांणी सगळ्यांनी बक्षी शंकर माया मोगान एकवटान जिये शंकर बरें कर जेजू बरें कर म्हण आमी बरें कर जेजू बरें कर जेजू दैविक सकते बरें कर जेजू बरें कर जेजू बरें कर जेजू दैविक सकते बरें कर जेजू सुटका दी जेजू जेजू आमकां सुटका दी आमच्या मध्ये सबार जाणांक साहित्य वायट सवय आसता समिया जेजू त्या वायट सवय वरवीं कश्ट जाता समिया जेजू जायते पयशे होगडायला त्या वायट सवय वरवीं वय पिवण्याची वायट सवय खातीर त्या सोऱ्या खातीर त्या ड्रग्सां खातीर त्या आबाल पिवण्या खातीर त्या इश्टां सांगात वचून त्या इश्टां सांगात कितले पयशे होगडायला समिया जेजू मोबायलाचेर रावन त्या स्कॅम्सर्सांनी आमचे जायते जाणांचे पयशे सगळे लुटला समिया जेजू ते वायट सवय मोबायलार रावचे युगारी खेळचे पयशांनी खेळचे थंय हांगासर पयशे दिवचे कुटुंबाचे पयशे होगडायला समिया जेजू तसले वायट सवय आसात आमकां कुटुंबा भायर अविश्वासपण आसा व्याभिचार आसा अनिश्कळपण आसा पोस्टेपण आसा त्या मोबायलाचेर ते पोर्नोग्राफी पोस्टे पळोवनची ती वडणी आपणायतल्या वायट करणी करची वडणी जायत्या स्त्रियां सांगता दादल्या सांगता कुडीचो संबंध दवरची ती वडणी समिया जेजू आमकां सुटका दी जायत्या जाणांक अंधविश्वास आसा बंब्या पुसा मूर्ती पुसा माट मंत्राच्या जाग्या वेचें बंब्या पुसा करच्या जाग्या वेचें सैतानाची पुसा करच्या जाग्या वेचें समिया जेजू आमकां सुटका दी आमच्या कुटुंबांक सुटका दी जेजू सुटका दी जेजू सुटका दी सुटका दी जेजू सुटका दी जेजू दैविक सत्य तुझ्या सुटका दी जेजू सुटका दी जेजू सुटका दी जेजू दैविक सत्य तुझ्या सुटका दी जेजू जेजू कृपा दी जेजू आमच्या भुरग्यांक विशेष कृपा दी जेजू ल्हान भुरग्यांनी प्रायन आनी जाणवायन वाडोवचें देखून ती जाणवाय दी जेजू समजणी तांकां दी जेजू गिन्यान तांकां दी बरें शिकप शिकोवंक तरणाट्यांक सयत तांची देणी उर्जीत करूंक तांकां गिन्यान दी जेजू शिस्त तांकां दी जेजू डिसिप्लीन तांकां दी जेजू जेजू आमच्या तरणाट्यांक बरें शिकप शिकोवंक ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन करूंक PhD करूंक बऱ्यांतलें बरें शिकप शिकोवन वेळार तांणी पवित्र सभेंत वावर करूंक वाड्यांत फिरगजेंत पुण्यक्षेत्रांत रेती मंदिरांत वावर करूंक तांणी रेतेर करून तांकां कृपा दी जेजू वायट सवयांक पाठ करूंक देवसरा सैतानाक धांवडावंक तांकां कृपा दी जेजू
वेळार तांच्या जिवितांत एक बेस स्वीकार करून तांकां करपा दी. एक पाद्र्याप जावं की एक सिस्टर जावं मिशनरी जावन वावरूंक नाजाल्यार वेळार काजर जावंक बेगीनच वेळार काजर जावंक समिया जेजू तांकां करपा दी. काजर जाल्यार हर एका काजरी जोड्याक पवित्रपणान जियोंक वेळार भुरग्यांच्या देण्या खातीर तांणी वावरूंक आनी भुरग्यां बाळांनी बळ्यांक ल्हान व्हड करूंक बरें कुटुंब आसा करूंक समिया जेजू तांकां करपा दी. संवसाराक पाठ करूंक ह्या दिसांनी जायते जाणांक काजर जावंक मन ना पूण समिया जेजू जाल्यार संवसारी लौकीक तराचे चिंतपातान पयस सरोंक आपणाचे कुटुंब जायचे आपणाची म्हणली भुरगीं जायची आनी त्या भुरग्यांक पवित्र सभेक समर्पण दिचे असले बरें मन समिया जेजू तांकां दी. समिया जेजू त्या भुरग्यांक ल्हान व्हड करतना जायते कश्ट आसात जायते त्याग सॅक्रिफायस तांणी करूंक आसा. समिया जेजू तांकां करपा दी. विशेश जावन आज आमी मागता आमच्या दाखतेरांक आमच्या वैजांक आमच्या नर्सांक थंयसर आस्पत्रेंत वावरतल्या हर एकल्यांक विशेश जावन रातीक सयत वावरता तांकां करपा जायचे. जेजू जेजू करपा दी म्हण आमी मागता. करपा दी जेजू करपा दी. कृपा दी जेजू कृपा दी जेजू दैविक सत्तेन तुझ्या कृपा दी जेजू कृपा दी जेजू कृपा दी जेजू दैविक सत्तेन तुझ्या कृपा दी जेजू. हालेलुया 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 हालेलुया. मोगाच्यान आमी उबे रावया. आतां विशेष कृपेचो वेळ देवान आशिर्वाद घालचो वेळ. पुढे असं आमी करया. दानियेलाच्या बुकान शाद्राक मेशक अबेदनेगो उज्याच्या आकट्यांत उडयत आसतना तो उजो सयत तांकां उलपावंक शकलो ना. कित्याक देवाक तांणी निरंतरी अर्गां आनी होकळाप दिली. पवित्र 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 देव आमचो म्हणून सर्वेस्पर देवाक तांणी अर्गां वाकाणणी दिली. आतां थोडो वेळ मोगाच्या नांव बोपोई सक्रामेंतल्या जेजूक अर्गां आनी वाकाणणी आमी दिवया. हय कश्ट दगदोणे मध्ये सयत सांतेरेतान जेजूच्या ल्हान फुल्यान देवाक अर्गां आनी होकळाप दिली. देवाचें हाजारपण बगतस ताच्या कुडींत कितली पिडा आसल्यार ते लंग्स ताचे पोपसां थंयसर रगत येतालें. खोंकली काडटना पोपसांत रगत भरलेलें आनकिटींत घाय जाल्लें थंयसर रगत येतालें. ट्युबरक्लोसीस टीबी वरवीं ती कश्टाली. सगळ्या आंगान दूख आसली तिका विशेश जावन शेळ जातली आनी जायते तराचे बांदपास तिका जातले. तरी तिणें संतोष अनुभव केलो. तुमच्या कश्टा दगदा मध्ये देवाची महिमा तुमी पळयतल्यात अजापा विजमितान तुमी अनुभव करतल्यात. तर आमी गावया. पवित्र देव तूं पवित्र देव इस्रायलाचो पवित्र देव. त्या देवाक आमी अर्गां आनी होकळाप दिवन गावया. इस्रायेलाच्या स्तुतीशी असनात वस्ती कसो दे तू पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीशी असनात वस्ती कसो दे तू पवित्र देव. तू पवित्र देव तू पवित्र देव तू पवित्र देव तू पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीशी असनात वस्ती कसो दे तू पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीशी असनात वस्ती कसो दे तू पवित्र देव. हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया. पहिला
कानी सिलासा बंदेन ते सुटयले पौला कानी सिलासा बंदेन ते सुटयले बंदे स्तुती करताना सोडवून देव तूं आयलो बंदे स्तुती करताना सोडवून देव तूं आयलो देवा आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी पवित्र देव तूं पवित्र देव सुटका सोडवून लागोचो पवित्र देव पवित्र देव तूं पवित्र देव सुटका सोडवून लागोचो पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनात वस्ती करचो देव तूं पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनात वस्ती करचो देव तूं पवित्र देव हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 हर गान का होगा तुका जय जय तुका हालेलुया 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 दिमये रमी पडया बोपोई सक्रामेंताचे आशीर्वाद सोडूंक आमी तयार जावया आमचो स्वामी जेजू ह्या बोपोई सक्रामेंतांत हाजीर आसा केदो वर्तो सोर पदवेदार देव ह्या बोपोई सक्रामेंतांत हाजीर जाता आसतना केदो व्हड सक्रामेंत हो जावन आसा येद्या व्हडा सक्रामेंताक साश्टांग नामान आमी करुया येद्या व्हडा सक्रामेंताक साश्टांग नामान करुया ये देवा या बोपोई सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय या बो पवित्र मिस्तेरांक आमी मान करता आसतना तुज्या बसवण्यांनी आमकां भागीदार जावंक फावो कर जो जियेता आनी रासवड चलयताय सासनाच्या सासना आता ह्या जागे मुखार येवन तुमच्या माथ्यार तेल मागून तुमकां पिडेस्तांच्या बऱ्या भलायके खातीर
आनी तुमच्या कश्टांत ते हळ करच्या खातीर मागणें करतले. देखून कुमगाराक आयिल्ल्या बरेंच तुमी मुखार येवन ह्या साकाची मागणी जोडून तुमी पाठीवयचे. Povitratmya Yerevo Alifakai Sargita Uzvadace Tucheki Yetu Bapa Dublyancha Yetu Data Denyacha Yetu Divya Karsancha Uzvondara Boborya Atmyandulo Tusairya Swadikharya Visheva Vishev Tuva Vurtelyan Savli Votak Suktelyan Buzvan Khari Rartelyan Ye Buzvada Sampurn Borheyat में परिपूर्ण तुका पाते तल्याचे नामुन शातन खाइले इले वाईटा पडनासले नातल्या तुझो तीराधार तू सकळ मेळले बीजय सकळ सुकले तांबय सकळ खायले भागय सकळ घर चालले शेक सकळ तण जाले वाटेक परती आड गेले लाभय तुझ्या भावार्थ्यान तुझे राशेन पातेल्या पोवी तुझी साथ देणी लाभैशे गुणाचे पूर लाभयामका बरे मोर पावै सुका सस्नाच्या सर्गीतावुन परम पोवीत पाराक्लीता वाटुस्वाडा पायशे वोटा महिमा दिवच्या बापाक पुता ये देवो सर्गीतावुन परम पोवीत पाराक्लीता वाटुस्वाडा पाय
शेवोटा महिमा दिवच्या बापाक पुता अंकरातासच्या उजवाड घेऊन ये दणसल्या लोकांक बुजवून हाडून ये रडतेल्यांची दुःखां पुसून तू ये रसनारा ये देवो सर्गीतावून परम पोवी पाराक्लीता वाडा पायशे बोटा महिमा दिवच्या बापाक पुता संसाराचे रूप नवे करूंक ये अन्याय हिंसा झगडी थांबोवंक ये झुजाची मोडां नितळावंक तू ये रसनारा ये देवो सर्गीतावून परम पोवी पाराक्लीता वाडा पायशे बोटा महिमा दिवच्या बापाक पुता ये देवो सर्गीतावून परम पोवी पाराक्लीता वाडा पायशे बोटा महिमा दिवच्या बापाक पुता बाळक जेजूच्या भक्तिकानो तुमकां नमस्कार. जुबलेवाच्या या वर्सा बाळक जेजूचे वार्षिक फेस्त आचरण करचे संदर्भी आम्ही एक महत्वाकांक्षी अपूर्वचे योजन मांडून हाडला. ते जावन आसा तुमकां हांगासर दिसचे प्रमाणे जुबलेवाच्या वर्सा दुबळ्या कुटुंबाक गरबांचे योजन आणि या योजने मुखांतर सुमार 10 ते 12 लाख खर्चार एका दुबळ्या कुटुंबाक सगळे घर बांधून दिवचे योजन आम्ही आसा केला. हे योजन बाळक जेजूच्या पुणशेताचे म्हणताना बाळक जेजूच्या भक्तिकाचे तशेंच जेजूचे ल्हानफूल सांत तेरेज हिका सांतीण म्हणपा सारन 100 वर्सां समचे संदर्भी 100 दुबळ्या भुरग्यांक स्कॉलरशिप दिवचे प्रोग्राम आसा केला. एका भुरग्याक 10,000 लेखान सुमार 10 लाख रुपये खर्च लागतात. हे बाळका जेजूच्या भक्तिकाचे एक योजन असता तुम्ही जर मोठो आधार दिलो खंडी जावन ही दोन्ही योजना आमकां या वर्साक जारी हाडूंक साध्य जाता. एकल्यान एका भुरग्याक स्कॉलरशिप दिवं येता, दोगांक तेगांक चौगांक अशें आमी सांगाता हात मेळयलो जाल्यार हे योजन जारी हाडूंक साध्य आसा. तशेंच गरबांच्या या योजनाक जर एकलो आपूण वणटीक स्पॉन्सर रावता, टॅरेसाक स्पॉन्सर रावता, जनलांक स्पॉन्सर रावता म्हणून मुखार आयले जाल्यार हे एक योजन अपूर्बायेचें जुबलेवाच्या वर्साक एका दुबळ्या कुटुंबाक आसरो दिवचें. तर तुम्ही गळाई करतात कित्याक खंडी जावन तुमचें तें उदार मन आसतलें आनी हें उदार मन दाखोवंक हो एक अवकाश बाळक जेजूचें पुणशेत कर्णदिते आसा. तर हांगासर सकयल दिल्ल्या नंबराक तुमी कॉन्टॅक्ट करा आनी तुमकां सकट विवर आमी फुडें दितले हांव. देव बरें.